जोही जा हज़ारे आबादगार ज़रे पाणी जी खोट ऐं जोही ब्रांच मां पाणी चोरी ख़िलाफ़ रोडनि ते निकिरी आया आबादगार अॻुवाण मेयर गाॾी अब्दुल लतीफ़ जमाली इमाम अली रुस्तमाणी झंडो लिगारी जी अॻुवाणी में जोहि ट्रेक्टर ट्रालनि मोटर साइकिलनि ते मार्च करे इंडस हाइवे ते धरणो होयो जोही जे जो आबादगारनि पाणी चोरी रोकण पुछड़ी ताईं पाणी पहुचाइण लाइ रेंजर्स मुतालबो कंदे खाते जा अमलदार

एरिगेशन अमले सां मिली भॻत करे मथे टेटीह ॿटीह टीह मैल ते मथे उहो पाणी चोराए मशीन ज़रिए नान बिराज ओलह तर्फ़ु पाणी उहो खणी था वञनि नतीजनि जेको थोरो घणो पाणी अचे थो उहो दरवाज़ा बंदि करे एरीगेशन अमिलो उहो पाणी असांजो चोराए थो जो ई ॾखिण बिल्कुलु फाका कशी में आहे तबाहु न पीअण लाइ पाणी आहे न ज़रात लाइ पाणी आहे

इहे लॻे थो सियासी माण्हुनि जे चवण ते हनि असां निगरान वज़ीरे आला खे असां गुज़ारिश असा था कयूं असां उनखे गुज़ारिश था कयूं फिलफोर नोटिस वठे फ़कति असांखे हिकिड़ो महीनो मथियो आहे जेको असांजी कणिक जी पोखाई थींदी न थींदी असां तबाहु थींदासीं दुकानदारी सभु कुझु तबाहु थींदो जो मुकमलु तबाहु थी वेंदो माल मता ॿचिड़ा सभु परेशान मरी विया आहिनि असां काथे अपील आहे असांजी जोइ खे पाणी

मिटी कोन खाईंदासीं ज़ुल्म आहे असां हाली तव्हां ॾिसो जो ई केन सुको पियो आहे का शइ न आहे

पानी जी फरामी के यक़ीनी बढ़ाने लाए रेंजरस मुकरर कई वजें कैमरामैन शहजाद चांडिओ से गड रियाज अली चाण्डिओ टीवी न्यूज दादू